अरे हई मुंह काहे फुलल बा? का भइल? का हो? हमसे सनाई न बेसन काहे ना सनाई? कौन कॉलेजिया में पढ़लू अंग्रेजिया हो, अंग्रेजिया छाटेला तो हमसे रूसन करे जाई करे जावा फाटेला। भाभी और मान जा दहेज सही तरह के तुम ना देख लो। नाराज काहे होलू छने पछने बियाह जब कइलू अपने पसने मोती मराइल रहे। अरे जहन पहिले जे जहती तहरा घर नहीं हतिया के चूल्ही पर खाना ना बनती राजा जी नहीं चौकी पर बेला नहीं लती राजा जी।